जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के एक ठन नया ब्लॉग में। संगवारी हो, आज हमन जात हन, कहाँ जात हन भौजी? हमन जात हन बिहाव नेवता। हैं? बिहाव नेवता। अउ तोर बहिनी कहाँ? वो टूरी अब फैंसी में खुसर के का का ना पावत हे। कोई चीज नहीं है का? हो गए, हो गए। अउ ये दे भैया, वो हाथ डहर बैठे हे, वेट करत हवे, हमर गिफ्ट पैक हो गए। एला मोला काबर लाके देथो? त वो वहाँ लिखैया नहीं है। ये संगवारी देखो ना, ये गिफ्ट पैक करवाए वाला, लेकिन नाम नहीं लिखवाते। वेट नहीं करते, वो ये सोचते आज बिहाव घर में मोर व्यवस्था होई धुन नहीं की के। कौन है? तो भैया। व्यवस्था नहीं होई तो बना लेबो कैसे का? पता नहीं का दिखत हे वो। तो चलो संगवारी, जब नाम लिखते हैं। हो गए? दे दो। चल डाल जल्दी। संगवारी हो, गिफ्ट बर लेट होवत हे हमर मन के। अउ एदे सरकत हे। कौन है? अमलेश नागेश। आए ना? वो बता दो लड़की। अमलेश नागेश आए। संगवारी हो, अमलेश भी आए कहात हे, हमन जहाँ जात हन, चलो आप मन ला भी मिलाबो। का कहते हैं? Latest news. Latest news. Latest, क्या कहते हैं? हाँ, बोल, बोल। लेटेस्ट। ये तो लेटेस्ट न्यूज है। लेटेस्ट न्यूज है। चलो, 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 लेट होत हे, चलो। तो संगवारी हो, आधे हमन निकल चुके हैं, आधे हमारे गाड़ी है, ठीक है। अब आधे ही मोबाइल धर तो नहीं। अरे, दीदी मना। आज अलग-अलग गाड़ी पर। हमें बोले चुप रहू गई। अंते तंते हो जाथे का? तो बने रहो संगवारी हो वीडियो में, कौन कौन मिलथे तेला देखते हैं वहाँ पहुँचे के बाद। बस। बहुत जल्दी आ गया ना, अउ हड़बड़ा। हाँ, संगवारी हो, हमन पहुँच चुके हैं। हाँ, तो संगवारी ते दिखत नहीं है। हॉल में जहाँ शादी हो। ते दिखत नहीं है। लेकिन अच्छा, लाइट थोड़ा उल्टा होत हे। तो संगवारी हो, हमन पहुँच चुके हैं और देख सकते हो, बहुत अच्छा सामने के डेकोरेशन है, देख सकते हो आप लोग। बहुत अच्छा तरीके से सजाए हैं भैया मन। और कहाँ की शादी है रे, काखर शादी है, बताओ आप मन ला। राज साहू भी है, राज साहू 04 करके आईडी है ना, जे भैया के आप मन जानत हो, कॉमेडी वीडियो बनाते, ओकर बहन के शादी है, तो हमन वहीं आए हैं। तो चलो। संगवारी हो, फाइनली अब हमन एंट्री ले चुके हैं। पछवा गए हन जी। पछवा गए? अरे। अउ यहाँ बर संगवारी, अउ हमर संगवारी मन मिल गए हैं, देख सकते हो। ये देखो संगवारी हो, अंजू बहन है, शंकर भाई है, अउ एदे मन ला नहीं जानो मैं दीदी मन ला, लेकिन मिले हैं फर्स्ट टाइम। तो चलो चलथन। मोला कोई नहीं जाने संगवारी, मोला कोई नहीं जाने। हाँ, एला जानत हो, एला। हाँ। मैं कैमरा के पीछे रहता हूँ ना हमेशा। तो यहाँ इस टाइप के माहौल है, है ना? खाना पीना चालू हो गया ऑलमोस्ट, मोला लगत हे बहुत झन खाना वाना खात हे। कैसे का खाना वाना चालू हो गया, इसे लगत हे? तो संगवारी हो, खाना वाना खा डरे हन। अउ भौजी, तोर मोबाइल कैसे होगी? टोरे जा, खाना खा। कुछ नहीं होय, मोरे मोबाइल में बनात हूँ। अउ संगवारी हो, एती बर रवि भाई, रवि भाई, रवि भाई। तो संगवारी हो, रवि भाई मिल गए, बहुत दिन बाद मिले हैं संगवारी हो। ये दे भाभी तको है, अउ ये दे हमर भतीजा तको है। अउ आप मन ला राज भैया से भी मिलवाहूँ संगवारी हो। आप मन ला मैं बता रहा हूँ ना कि ओकर बहन की शादी में आए, तो भैया थोड़ा सा बिजी है एती वेती, तो पहली हमन जात हन अभी स्टेज की तरफ, है ना, ओकर बाद फिर आप मन से मिलवाबो। ए गा गौटिया, ये दे, देखा था, मत कर रे। संगवारी हो, मैं बोलत रहे ना, राज भैया के बहन के शादी में आए, तो ये हरे राज भैया। जेन जेन आप मन नहीं जानत हो, तेन मन देख लो। अउ भैया बीच में ब्रेक ले ले रहिसे, अभी फिर से कंटिन्यू करत हे। तो भैया के अगर आप मन आईडी नहीं देखे हो, तो जल्दी जल्दी जाओ। का नाम है आईडी, बता। कौन सा राज? राज सोना चक्रधारी नहीं, और राज सोना, का रे भैया? राज साहू C04। अब एती बर राज सोना चक्रधारी तको है ना, यहू ल फॉलो कर लू भैया, है ना, बेचारा के आईडी हैक हो गे। हो गे रहिसे। हमन ला ले वापस। वापस आ गए ना? हाँ। तो चलो संगवारी, अब जाथन स्टेज की तरफ। चलो। छोड़ के चढ़ गए। कैसे करथस वो, जोड़ी छोड़ देथस। एक झन बाई एक एक कुछ नहीं कहा। है ना? तभे चढ़ गे। चढ़ गे बोल। चलो। ए ले माछी इधर। संगवारी हो, इधर गुपचुप खाना स्टार्ट हो चुका है, देख सकते हो। अउ इतनी नहीं खाते मन है, इतनी डोसा वगैरह बनत हे। तो फाइनली हमन के थाली लग चुके हैं। गीता, का खात हो? देखो संगवारी पर थाली। खाना पीना। ये दे संगवारी हो, निशा मन भी आगे, निशा मन। से पहले निकाल के रख। तो चलो पहले खाना खाते हैं, फिर मिलते हैं। फुल आतिशबाजी होवत हे। ए, मोर प्लेट के का चुरा हस? भैया, हाँ, तो धर के रखे बर किहिस, खाए बर नहीं किहिस। ए मोर बांटा हरे, वो अपन ला खा रही। तो करो तो बते खाओ नहीं किथस का? You understand? Ice cream is my favorite. भले ना खा तो गलत बात। अभी थोड़ा देर में छींके चालू हो जाही। ते, हाँ, ए नोनी अब्बड़ टाइम के ब्लॉग में आहूँ कहत रहिस। चल देखथस वीडियो, अब बता ना भागत का रहस। देखथस कैसे लगथे हमर ब्लॉग? है? और लाइक शेयर करथस कि नहीं करे? सब्सक्राइब करे हस? धन्यवाद। हाँ। का करत हो? हमन आइसक्रीम घोरत हन। आइसक्रीम घोरत हस? सुन ना। ले हाय कर दे। 10-20 जन आइसक्रीम दे हन, तेकर बाद हमन मिले। संगवारी हो, यहाँ पे हमर सब्सक्राइबर अउ फॉलोअर वाले मन। संगवारी हो, तमे मिले हो अब्बड़ दिन बाद। अरे जय जोहार भैया। राह राह मोर आइसक्रीम। ए, यहाँ डार सोना भौजी फैन मन मिल गए, हाथ देख सकते हो। 10 संगवारी हो, बोलते का? त संगवारी हो, हमन ह पार्टी में आए शादी बिहाव के। अउ कौन मिल गए हे? हाँ? कौन मिल? संगवारी मन मिले हे। संगवारी मन। ले चलो जाबो। अउ एती बर संगवारी हो, गीता भी पूरा तरीका से घेराए हुए हे। तो संगवारी हो, यहाँ पे सब जन खिंचवात हे फोटो। अउ दे नोनी खिंचत फोटो। चले, का बोलत हे? हमन अब्बड़ खुशी होइस संगवारी हो, दीदी मन से मिल। हमन अब्बड़ खुशी होइस कि हमन ला अब्बड़ खुशी होइस? हाँ? आई। देखे कर, मस्त लाइक, शेयर, कमेंट, कमेंट भी करथा। ऐसे बोल के अलग कर, बोले वाला। हाँ, बोले वाला। तो चलो संगवारी हो, लेट होथे, एक झन भाग के गुस्सा होके। तुम्हारे यहाँ का भाग के गुस्सा होके। हाँ, चलो, चलो भाई, मिलथन फिर। चलो सर, मिलथन, है ना? आओ। खाना खा रहे हैं, भात सब खा रहे हैं। बस अब इधर से लुगरा हुई तब देखा, हम दी का जाबो की। एकदम लाल चाहिए ना। वो तो हर एक वाला मिल रहे हैं। हर जना के भाई जाबे, हमन देखा, हमारा भी देखा जाता है। जरूरी है, जरूरी है। आज भी है, लेकिन कल पर्सनल बुला है। ए, ते कैसे राज भैया की था? ऐसना की देवे, देखा था? राज भैया का हाथ देखा था? राज भैया बोल दे रही, गलत हो गया थोड़ा सा। चलो संगवारी हो, हमन जात हन, बाय बाय। चलो, तो संगवारी हो, फाइनली हमन शादी एंजॉय कर चुके हन, दूल्हा दुल्हन से भी मिल के आ गए हन। अउ अब जात हन अपन अपन घर। ये देखो, एकर मन के स्कार्फ वगैरह बंधात हे, एजन भाभी धर के बैठे हे। अउ तेनी लाए हो? मैं जात हूँ, घर जात हूँ, मैं घर जात हूँ। ये मन अभी हमारे घर जाही संगवारी हो आज, ओकर बाद फिर कल सुबह अपन घर जाही। सुबह 5 बजे निकल जाए, बड़ दूर जाए के। हाँ, अब बड़ दूर जाही संगवारी, 5-6 बजे के बाद में बस नहीं मिले, एकर सेती ना 5 बजे निकाल देबो मन ला जल्दी से। बस मिले चाहे मत, दोबारा मिले चाहे मत मिले, ओकर बाद ओती मत आओ दोबारा। दोबारा आना नहीं, शकल देखाए बर। हाँ, नहीं मिली तो बैठे रहो, सुबह दूसरा दिन मिल जाही। हाँ। तो चलो संगवारी, आज के ब्लॉग ला करथन यही खत्म। मिलथन एक नया ब्लॉग में, जब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। ए दीदी मन ला तको ले लो संगवारी। आए मनो ना, ब्लॉग खत्म करे के बाद आहे। कोई बात नहीं, तब